नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। संगी, आज के वीडियो में बात करबो मन कुरैशी जी के बारे में, जेकर नवा फिल्म अवइया हवय रक्षणम। संगी, एकर बारे में पहले से भी वीडियो बना चुके हवं, लेकिन आज के वीडियो कुछ खास होने वाला हवय। तो संगी, चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी आप हमन के चैनल में मिलत रहथे। चला संगी, वीडियो स्टार्ट करथन। संगी, जैसे कि आप मन जानत हव, रक्षणम मूवी जो मन कुरैशी जी के आने वाला हवय, छत्तीसगढ़ी फिल्म नो हे, एक हिंदी मूवी है, जेमा के मेन कलाकार में आप मन ला मन कुरैशी जी दिखही और मेन विलन में आप मन ला दिखही बाहुबली में जो काली के रिहिस हवय वो गुंडा जी। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, बहुत जल्द ये मूवी के ट्रेलर लॉन्च होने वाला हवय विजय प्रोडक्शन में। तो अगर आप मन एकर ट्रेलर मतलब टीजर जो छोटे से आइस तेला देखे हो तो आप मन ला पता चल गई होही कि पिक्चर कतका मस्त और कतका शानदार होने वाला हवय। तेला आप मन एमा के टीजर ला देखे हवा धनी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता संगी, काबर कि मैं देख चुके हवं, पहले भी वीडियो बना चुके हवं, बहुत शानदार लगत हवय। एमा जो मन कुरैशी जी के रोल हवय वह आप मन ला कैसे लगिस हवय एमा मन कुरैशी जी के रोल, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। आप मन बताना चाहत हवं, जैसे कि एमा के विलन के आप मन फोटो देख सकत हव, काली के साउथ जैसे मूवी बनात हवय संगी, आप मन जानत हव आजकल के साउथ इंडियन फिल्म कतका कमाई करत हवय इंडिया में तेला। त संगी, हो सकत है फिल्म ला बाद में छत्तीसगढ़ी में भी रिलीज किया जा सकत हवय, लेकिन अभी फिलहाल तो कोई जानकारी नहीं कि ये फिल्म ला छत्तीसगढ़ी में भी रिलीज किया जाही। फिलहाल तो अतके जानकारी हवय कि मूवी के ट्रेलर बहुत जल्द, मतलब अगले महीना तक में शायद तक लॉन्च हो सकत हवय। कंफर्म तो जानकारी नहीं है संगी, लेकिन जब भी कंफर्म होही आप मन ला हमन वीडियो बना के आप मन के बीच में रख देबो। तो संगी हो, ये जानकारी आप मन ला कैसे लगी तेला वीडियो में कमेंट करके कमेंट बॉक्स में जरूर बताहू। आप मन ला बताना चाहत हूँ, छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी हमन के चैनल में आता है, तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। Channel subscribe.